सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 29 अगस्त राष्ट्रीय खेल दिवस हे। हॉकी के जादूगर मेजर ध्यानचंद के आज जन्मदिन हे। आज भाई बहिन के परब करमा भी हे। भाई के लम्हर उमर लेल बहिन सभे करऽ हथन करमा बरत। बिहार में समय पर चुनाव होयत। सुप्रीम कोर्ट कहलक कि कोरोना के चलते चुनाव के न टालल जा सकऽ हे। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 34,59,295 तक पहुंच गेलक। अबले 62,691 अदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, वहां 26,44,787 अदमी कोरोना के मात भी देलका हे। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,30,848 तक पहुंच गेलक। अबले 674 आदमी के कोरोना से मौत होलक हे त 1,12,445 आदमी कोरोना से ठीक भी होलन हे। कल अपन देश में कोरोना संक्रमित 77,266 मरीज भेटैलन, जौन एगो विश्व रिकॉर्ड हे। कन्याकुमारी के कांग्रेस सांसद वसंत कुमार के कोरोना से चेन्नई के अस्पताल में मौत हो गया। 30 तारीख के करतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रेडियो पर मन के बात। कांग्रेसी सांसद गुलाम नबी आजाद कहलन है कि जौन पार्टी में अध्यक्ष पद लेल चुनाव न करावल गेल तब 50 बच्छर तक कांग्रेस ऐसे ही विपक्ष में बैठल। सीबीआई रिया चक्रवर्ती से पहला राउंड के पूछताछ कैलक हे। सुप्रीम कोर्ट कहलक बिना परीक्षा देले अंतिम बच्छर के डिग्री न देवल जा सके है। कर्नाटक के हुबली में एके पंडाल में कैल गेल गणेश चतुर्दशी आउ मुहर्रम के आयोजन, जौन एगो बढ़िया कदम है। शोपिया में चार गो आतंकवादी के पुलिस के जवान मार गिरौलन। एगो आतंकी शोएब भट्ट के जिंदा पकड़ल गया। विधायक अशोक सिंह हत्याकांड में राजद के पूर्व सांसद प्रभुनाथ सिंह के उम्र कैद के सजा बरकरार रहले। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,47,74,593 तक पहुंच गया। अगले 8,38,343 आदमी के कोरोना से मौत होलक है त 1,71,99,532 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। बीमारी के चलते जापानी प्रधानमंत्री शिजो आबे अपन पद से इस्तीफा दे दिलन है। पहिल बेर सऊदी अरब अहलम बिन अब्दुल रहमान के महिला निर्देशक के रूप में नियुक्त कैलक है। लंदन में 4 मिलियन यूरो लागत से बनावल जाए भव्य जगन्नाथ मंदिर। कोरोना के चलते जर्मनी में ई बच्छर अब कोई बड़का कार्यक्रम न आयोजित हुए। ऑस्ट्रेलिया के मेलबोर्न में तूफान मचौलक भारी तबाही। उन्हें अमेरिका में लारा तूफान से भारी क्षति के अनुमान है। उत्तर कोरिया एगो ऐसन सुरंग बनौलक है जकर क्षमता 10 गो परमाणु बम से बेसी है। जापान कैलक उड़े वाला कार के सफल परीक्षण। पंचैतिया अखाड़ा स्थित करबला भी कुछ लोग कैलक पुलिस बल पर रोड़ेबाजी, 24 आदमी के गिरफ्तार करल गए। गया के डीएम अभिषेक सिंह कहलका है कि मुहर्रम में लोग सचेत रहता, असामाजिक तत्व पर करल जाए कार्रवाई। आज मुख्यमंत्री नीतीश कुमार मानपुर अबगिल्ला आके गंगा उद्भव योजना के तहत वाटर स्टोरेज के करतन मुआयना। अब कुछ खेल के समाचार। राष्ट्रपति आज खेल दिवस पर वर्चुअल तरीका से देतन खिलाड़ी सभे के खेल पुरस्कार। पहलवान विनेश फोगाट कोरोना पॉजिटिव होवे के चलते आज के इस समारोह में भाग न ले पाता। उन्हें क्रिकेटर रोहित शर्मा यहां उपस्थित न हल। इले समारोह में ऊ भी उपस्थित न हो पैतन। इंग्लैंड ऑस्ट्रेलिया के बीच खेले जाए से पहले अभ्यास मैच कल बारिश के भेंट चढ़ गया। और जहां तक मौसम के सवाल है, दिल्ली, उड़ीसा, हिमाचल प्रदेश में भारी बारिश से जीवन अस्त व्यस्त हो गया। आसमान में बदली छैले है, अभी पानी बरसे की उम्मीद है, मानसून अभी है। और चले चले अपने सभे से निहोरा, बाहर निकलते मुंह और नाक पर मास्क लगा के निकलते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जबले कोरोना के कोनो दवाई न निकला है, जानकारी है, बचाव है। और चले चले अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।